नमस्कार फ्रेंड्स मु रोजालिन आपन को स्वागत जनाउछि लाइव ओडिशा रिपोर्ट को 20 गुरुत्वपूर्ण खबर उपरे नजर पकबा। ता पूर्वर वीडियो को गोटे लाइक करी चैनल को नुआ आथिले चैनल को सब्सक्राइब करंतु एवं बेल आइकन रे क्लिक करंतु। आसंतु नजर पकबा किछि गुरुत्वपूर्ण खबर विषय। तो प्रथम खबर जुलाई प्रथम सप्ताह प्रबल वर्षा आसुछि बड़ लघुचाप बंगोपसागर रे सृष्टि हेबा चलित सीजन प्रथम बड़ लघुचाप जुलाई 2 रु बढ़िबो वर्षार प्रकोप। मौसुमी प्रभाव को आहुरी सक्रिय करने प्रकृति निजको प्रस्तुत आरंभ कर देछि। भारतीय पाणीपाग विभाग सूचना अनुसार आसंता जुलाई 2 रु 3 तारिख मध्य उत्तर पश्चिम बंगोपसागर अंचल में एक लघुचाप वलय सृष्टि हो जाए। चलित वर्ष मौसुमी ऋतुर यह प्रथम प्रमुख पाणीपाग प्रक्रिया हेब जहाँ वर्षार परिमाण को बेस बढ़ाई देव। पाणीपाग विशेषज्ञ अनुमान अनुଯାୟୀ ଏହି लघुचाप सृष्टि ହେବା ପରେ पश्चिम उत्तर पश्चिम दिग को गति करे ओडिशा झारखंड एवं एहार आखपाख अंचल आड़क मुहां। यह प्रभाव में जुलाई 1 एवं 2 तारिख ही पागर परिवर्तन देखा एवं वर्षार प्रभाव वृद्धि पाए। परवर्ती खबर आधार संजोग बिना मिलबनी भत्ता 3.35 लाख हिताधिकारी को आधार बैंक संजोग बाकी तुरंत पदक्षेप नेबाकू जिलापाल को निर्देश। बैंक आकाउंट रे आधार संजोग नथिले मिलबनी भत्ता। जातीय सामाजिक सहायता कार्यक्रम NSAP रे भत्ता पाउथुवा हिताधिकारी को बैंक सह आधार संजोग बाध्यतामूलक। एने समस्त जिलापाल को आवश्यक पदक्षेप नेबाकू राज्य सामाजिक निरापत्ता और भिन्नक्षम सशक्तिकरण विभाग प्रमुख सचिव सुरेश कुमार वरिष्ठ निर्देश देछन्ति। श्री वरिष्ठ लिखिथिबा चिठी रे उल्लेख करिसंति जे राज्य 3,35,850 NSAP हिताधिकारी होइनी आधार सह बैंक अकाउंट संजोग। तेणु ए दिगरे तुरंत पदक्षेप नेबाकू जिलापाल को निर्देश दिया जायछि। परवर्ती खबर पेट्रोल डीजेल बिक्री उपरे सरकार बदलाइले नियम जानतु 1 जुलाई रु कोन बदलिबो। टांकी फुल कराउथिबा लोके दियंतु ध्यान। पेट्रोल डीजेल नियम रे परिवर्तन पेट्रोल एवं डीजेल को नहीं साधारण जनता को सरकार देले बड़ आश्वस्ति। केंद्र सरकार पेट्रोल एवं डीजेल बिक्री और बंटन उपरे लगाइथिबा आश्वस्ति कटकणा को प्रत्याहार करने को निष्पत्ति नेछंती। एही निष्पत्ति 1 जुलाई 2026 रु लागू। सेहीपरि शिल्प व्यावसायिक एवं प्रतिष्ठानिक ग्राहक मानकू रिटेल पेट्रोल पंप बदल में सेमानंको पई निर्धारित कंज्यूमर पंप रु इंधन नेबाकू निर्देश दिया जायतिला। पेट्रोलियम मंत्रालय कहवा अनुଯାयी एवं देशर पेट्रोल एवं डीजेल जोगाण स्वाभाविक हो जाइछि। इंधन पर्याप्त उपलब्धता रही एवं स्थिति सुधार आसिया परे एसबू कटकणार आउ कौनसी आवश्यकता नहीं। पश्चिम एशिया संकट समय इंधनर उपलब्धता बजाय रखा एवं कलाबजारी रोकने केंद्र सरकार 12 जून 2026 रे किछि अस्थायी नियम लागू करथिले। यह अधीन गोटे गाड़ी को गोटे दिन में पेट्रोल पंप रु सर्वाधिक 200 लिटर डीजेल दि जाई पारुथिला। परवर्ती खबर बेंगल मिड डे मिल विवाद में एंट्री मारला ओडिशा मॉडल। पिलांक थाली हटिबनी अंडा शुभेन्दु सरकार को नुआ प्लान। पश्चिमबंग रे सरकार स्कूल गुड़िक मध्याह्न भोजन अंडा हटाଯିवा चर्चा को नहीं एवं राजनीति सरगम होइछि। एही प्रसंग में शासक और विरोधी मध्य कादुओ फिंगाफिंगी जारी रही बेले एवं स्थिति संभाळिबा पश्चिमबंग शुभेन्दु सरकार ओडिशा मॉडल सहारा नेबाकू जाउछन्ति। राज्य शिक्षा विभाग सूचना अनुଯାୟୀ एणिकी स्कूल गुड़िक अंडा किणवा अतिरिक्त पांठि जोगाई दिजाव जहाँफल पिलांक पोषण कौन बाधा सृष्टि होब नहीं। परवर्ती खबर चाष आरंभ चाषी को सार संकट मौजूद सत्वे चाषी को मिलूनी। बरगढ़ जिला को राज्यर भातहांडी कहुए। सर्वाधिक धान उत्पादन जो राज्यर जिलार एभली परिचय रही किंतु एठारे चाष चाषी समस्या थमिबार ना नेउना। वर्ष वर्ष धरी ताहा असमाहित हो रही। अमल पर धान बिक्री समस्या साधारण परिणत होता बेले चाष कार्य आरंभ जिला चाषी को बहुत समस्या सम्मुखीन होगाक पड़ुछि। जिले में एवं खरीफ चाष कार्य आरंभ हो जाइछि। तेबे आरंभ जिले में सार कला बजार चर्चार विषय होइछि। अन्यपटे यह रोकवा कृषि विभाग नीरव दृष्टि साजिया समस्त को चकित कर पकाइछि। जिले में साधारणतः जून 15 तारिख खरीफ चाष कार्य आरंभ हो जाइछि। तेबे एपर्यंत केनाल पानी छाड़ा जाए नथिबा मध्य जिलार चाषी मानक जलाशय गभीर नलकूप किंबा अन्य विकल्प व्यवस्था संरक्षित पानी व्यवहार कर चाष कार्य आरंभ कर दियछन्ति। केही जमी हल कर सारी थिबा बेले
ଆଉ କିଏ ତଳିପକା ତଥା ଧାନ ପୋଢ଼ା ପକାଇବା କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରି ଦେଇଛନ୍ତି। କେନାଲ ପାଣି ବନ୍ଦ ଥିବା ସହିତ ଆଶା ଅନୁରୂପ ବର୍ଷା ଏଥର ହୋଇନଥିବାରୁ ଚାଷ କାର୍ଯ୍ୟ ଶିଥିଳ ପଡ଼ିଛି। କିନ୍ତୁ କେନାଲ ପାଣି ଛଡ଼ାଯିବା ଏବଂ ବର୍ଷା ହେବା ପରେ ଚାଷ କାର୍ଯ୍ୟ ଆହୁରି ଜୋର ଧରିବ। କିନ୍ତୁ ଚାଷ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭରୁ ସାର ସଙ୍କଟ ଏବଂ ସାର କଳବଜାରୀ ଚାଷୀଙ୍କୁ ଚିନ୍ତାରେ ପକାଇ ଦେଇଛି। ସବୁ ସ୍କୁଲକୁ ଯିବ ସଂଶୋଧିତ ବହି, ନୂଆ କପି ଆଧାରରେ ପାଠ ପଢ଼ିବେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ। ସବୁ ସ୍କୁଲକୁ ଦିଆଯିବ ସଂଶୋଧିତ ବହି। ଜିଲ୍ଲା ଶିକ୍ଷା ଅଧିକାରୀ ଏବଂ ସ୍କୁଲ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ଦିଆଯିବ ସଂଶୋଧିତ ବହି। ସଂଶୋଧିତ କପି ଆଧାରରେ ପାଠ ପଢ଼ିବେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ। ପାଠ୍ୟପୁସ୍ତକ ତ୍ରୁଟି ଘଟଣା ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖି ଏହା କହିଛନ୍ତି ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ। ପୁସ୍ତକ ତ୍ରୁଟି ଘଟଣାର ଉଚ୍ଚସ୍ତରୀୟ କମିଟି ଦ୍ୱାରା ତଦନ୍ତ କରାଯାଇ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମଧ୍ୟ ନିଜେ ଏହି ଘଟଣାରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନେଇଛନ୍ତି। ଏବେ ସମସ୍ତ ବହିକୁ ପ୍ରତ୍ୟାହାର କରି ନୂଆ ବହି ଦେବା ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ଏଣୁ ସମସ୍ତ ସ୍କୁଲ ଜିଲ୍ଲା ଶିକ୍ଷା ଅଧିକାରୀଙ୍କ ପାଖକୁ ସଂଶୋଧିତ ବହି କପି ପଠାଯିବ। ସଂଶୋଧିତ ବହି ଆଧାରରେ ପାଠ ପଢ଼ିବେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ। କମିଟି ଯେଉଁ 14ଟି ପଏଣ୍ଟ ଦେଇଛି ସେ ଆଧାରରେ ସଂଶୋଧିତ କରାଯିବ ଏବଂ ପିଲାଙ୍କୁ ପାଠ ପଢ଼ାଯିବ। ତଦନ୍ତ ରିପୋର୍ଟ ଅନୁସାରେ ଆଗକୁ ଅନୁଷ୍ଠାନ ନିଆଯିବ ବୋଲି ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ନୋଟ୍ ବ୍ୟାନ୍ ହେବା ନେଇ ଆସିଲା ସରକାରଙ୍କ ଗାଇଡଲାଇନ୍। ଜୁଲାଇ 1ରୁ ବନ୍ଦ ହେବ ପୁରୁଣା ନୋଟ୍। ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ଏବେ ଏକ ପୋଷ୍ଟ ବେଶ୍ ଭାଇରାଲ ହେବାରେ ଲାଗିଛି, ଯାହାକୁ ନେଇ ସାଧାରଣ ଜନତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଚିନ୍ତା ବଢ଼ାଯାଇଛି। ଭାଇରାଲ ପୋଷ୍ଟରେ ଦାବି କରାଯାଇଛି କି ଯେ ଆସନ୍ତା 1 ଜୁଲାଇରୁ 10, 20, 50 ଏବଂ 100 ଟଙ୍କାର ପୁରୁଣା ନୋଟ୍ ଗୁଡ଼ିକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ବନ୍ଦ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ମଧ୍ୟ ଏଭଳି କୌଣସି ମେସେଜ ଆସିଛି ତେବେ ସାବଧାନ ହୋଇଯାଆନ୍ତୁ। ଭାଇରାଲ ହେଉଥିବା ଏହି ଖବର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନକଲି। ସରକାରଙ୍କ ସରକାରୀ ସଂସ୍ଥା ପ୍ରେସ୍ ଇନଫରମେସନ ବ୍ୟୁରୋ PIB ଏହି ଭାଇରାଲ ପୋଷ୍ଟକୁ ଫ୍ୟାକ୍ଟ ଚେକ୍ କରି ସତ ସାମ୍ନାକୁ ଆଣିଛି। ଏହି ଖବର ପଛରେ ସତ୍ୟତା ଏବଂ ଏହା ଉପରେ ସରକାର କ'ଣ ସ୍ପଷ୍ଟୀକରଣ ଦେଇଛନ୍ତି ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା। ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ଯେଉଁ ପୋଷ୍ଟଟି ଭାଇରାଲ ହେଉଛି ସେଥିରେ ବ୍ୟାଙ୍କ ଅଫ୍ ମହାରାଷ୍ଟ୍ରର ଲୋଗୋ ଲାଗିଥିବା ଏକ ପୋଷ୍ଟରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ଏହି ପୋଷ୍ଟରେ ଲେଖାଯାଇଛି ଯେ 1 ଜୁଲାଇ 2026 10, 20, 50 ଏବଂ 100 ଟଙ୍କାର ପୁରୁଣା ନୋଟ୍ ବନ୍ଦ ହୋଇଯିବ। ତେବେ ଏଥିରେ ସମସ୍ତ ନୋଟ୍ ନୁହେଁ, ବରଂ 2005 ମସିହା ପୂର୍ବରୁ ପ୍ରିଣ୍ଟ ବା ଛପା ହୋଇଥିବା ନୋଟ୍ ଗୁଡ଼ିକ ଉପରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଲଗାଯିବ ବୋଲି ଦାବି କରାଯାଇଛି। ଏହା ସହିତ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି RBIର ବୋଲି ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଜୁଲାଇ 1ରୁ ନୂଆ ସ୍କୁଲ କମିଟି। ରାଜ୍ୟ ସରକାର ସରକାରୀ ଅନୁପ୍ରାପ୍ତ ପ୍ରାଥମିକ, ମାଧ୍ୟମିକ ଓ ଉଚ୍ଚ ମାଧ୍ୟମିକ ବିଦ୍ୟାଳୟଗୁଡ଼ିକରେ ନୂତନ ବିଦ୍ୟାଳୟ ପରିଚାଳନା କମିଟି ଗଠନ ହେବ। ଏନେଇ ଓଡ଼ିଶା ବିଦ୍ୟାଳୟ ଓ ଶିକ୍ଷା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅଧିପ୍ରାପ୍ତି OSEPA ପକ୍ଷରୁ ବିଜ୍ଞପ୍ତି ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ଜୁନ୍ 30ରେ ପରିବର୍ତ୍ତନ କମିଟିଗୁଡ଼ିକର କାର୍ଯ୍ୟକାଳ ଶେଷ ହୋଇଥିବାରୁ ଜୁଲାଇ 1ରୁ ନୂଆ କମିଟି ଗଠନ ପାଇଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହେବ। ଜୁଲାଇ 1ରୁ ନୂତନ କମିଟି ଗଠନ ପାଇଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହେବ। ଏନେଇ OSEPAରେ ରାଜ୍ୟ ପ୍ରକଳ୍ପ ନିର୍ଦ୍ଦେଶିକା ଅନନ୍ୟା ଦାସ ସମସ୍ତ ଜିଲ୍ଲା ଶିକ୍ଷା ଅଧିକାରୀ DEOଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶନାମା ଜାରି କରିଛନ୍ତି। ସମୃଦ୍ଧ ଓଡ଼ିଶାରେ ମାଆମାନେ ବିକାଶର ନେତୃତ୍ୱ ନେବେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ମହିଳାମାନଙ୍କୁ ଉଦ୍ୟୋଗୀ କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା ପାଇଁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଓଡ଼ିଶା ରାଜ୍ୟ ମହିଳା ଉଦ୍ୟମିତା ପ୍ଲାଟଫର୍ମ ଶୁଭାରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। ନୀତି ଆୟୋଗ ସହାୟତାରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା ଏହି ପ୍ଲାଟଫର୍ମ କେବଳ ଏକ ଅନୁଷ୍ଠାନ ନୁହେଁ, ବରଂ ଓଡ଼ିଶାର ବିକାଶ ଯାତ୍ରାରେ ମହିଳାମାନେ ଅର୍ଥନୈତିକ ନେତୃତ୍ୱ ଏକ ମହା ଅଭିଯାନ ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ସ୍ଥାନୀୟ ଲୋକସେବା ଭବନ କନଭେନସନ ସେଣ୍ଟର ଆୟୋଜିତ ଉଦ୍ୟମୀ ଓଡ଼ିଶା MSME କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ତଥା ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ MSME ଦିବସ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯୋଗଦେଇ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଏହା କହିଛନ୍ତି।